अई बात के लिए माँ तोरा अफसोस नहीं करना चाहिए। जोगी जी। या की कर भी माय तोर कपार जर गेलो, नसीब फूट गेलो माय। हाँ बाबू। जे तोर बेटा ये बुढ़ारी अवस्था में तोरा छोड़ के गोसाई बेमुख बनलो, बेटा के बन के लिए भेज देलको। जोगी जी। लेकिन माय दुनिया संसार में वही गोसाई के लिखल छो my की जकरा दुनिया संसार में कियो तो बांट नहीं सकैया। हाँ बेटा। लेकिन my ओकर दुख विपत के एगो तोहीटा बांट सकै छी, एक तोहीटा छाड़ सकै छी। बेटा। हाँ my. हम मारिए कौन ओकर दुख विपत के कहाँ छाड़ सकलिए बेटा? My गे। हाँ जोगी जी। My कहावतों में आओ कि my के जी का शान, हाँ बेटा। अब पिता के जी कसाई सुन। बाबू। दुनिया संसार में जितना माया अपना बाल बच्चा पर my के है उतना पिता के नहीं है। बेटा। अगर कनियो टा अगर गलती करैया, अगर पिता अगर कोनो बच्चा के अगर कोनो पिताजी ककरो विदत कह दे, अगर ओकरा मारे ले दौड़ैया तो सबसे पहले वो बच्चा अपना my के आचर तर जाइए my. बात ठीक कहै छो आज बेटा। तोरा बेटा के धर्मराज भगवान मार लको। हाँ बाबू। My ओकरा दुख विपत के तोही धर दुनिया संसार में हेर सकै छी। बेटा। जे धर्मराज भगवान तोरा बेटा के 12 बरस के कौल्ला के बन के नली के रहिया धरा देलको। हाँ बाबू। वही धर्मराज भगवान पर सुरता राख, धर्मराज भगवान के मन से भक्ति कर। बेटा। हे गई तोहर के दुआ यासी कस। हे गे तोहर दुआ गया सिकस। हे महियो बेटा भक्तो के बोले पान गया। ओ एक तोर एक दुआया शीश से मैयो ये तो बेटा लौट के तोहर गई। आहा हे। हे गे मन सागे भगती गई करबे। हे गे मैया मन सागे भगती गई करबे। हे गे मैयो करबे धर्मरा भगत हे आ। एक मन से भगति जे करबे यम मैं ये तो तोहर बेटा लौट गई। गे my. हाँ बेटा। धर्मराज भगवान के मन से पूजा कर, तोरे पुण्य प्रताप से तोर बेटा लौट के तोरा सामना बन के ली से चले तो। लेकिन जोगी जी। सिनेमा। हाँ बाबू। तू की कहे ले जोगी के चाहे छी? बेटा। हाँ my. एक बात कहै छी बाबू। एक बात ने my, तू दू बात कह जोगी तोर बेटा। बात के माने ले तैयार छो। तू लागै छो लेकिन हमरे बेटा रहे जोगी जी। गे my. हाँ बाबू। ऐ में तनियो टा तोर गलती नहीं छो my, तू कहले सही कहले। दुनिया संसार में my guy के पुत्र और my के पुत के कमी नहीं है। बेटा। दुनिया संसार में एक सकल के अनेक आदमी भा सकैया माय, भा सकै छै। हमरे सन के तोरो बेटा हेतो, तू हमर सकल सूरत देखली माय, तोरा बेटा के याद आबि गेलो। जोगी जी। लेकिन my तोर बेटा हम नहीं छियौ, हम एक गोरख नगरी के बिमला बैरागी छियै my. बेटा, तू हमर बेटा नहीं छियो बाबू। नहीं नहीं my, हम तोर बेटा तो नहीं छियौ। जोगी जी हो। हाँ my. लेकिन हमरा अंदाज बुझाइए बाबू हाँ कि तू my. तू हमर बेटा छो बाबू। गे my. बेटा। तोर बेटा रहतियो my, तोरा से छल नहीं करतियो। जोगी जी। हम तो एक जोगी बैरागी छियै। आ तू छल पाँच नहीं मुट्ठी करियो बाबू। My, तोरा से केना हम छल करबै? बाबू, जोगी जी। हाँ माता। बड़ा कम उम्र में जोगी बन गेल हो बेटा। गे my. हाँ बाबू। जहिनिया तोरा बेटा लई धर्मराज भगवान बेमुख बन गेलो। हाँ बेटा। कनीटा गलती कारण तोरा बेटा के 12 बरस वनवास दे देलक। हाँ बाबू। वही हमरो ईश्वर के लिखल छियै जे कि दुनिया संसार में भोगैत रहलियै my. जोगी जी। हाँ my. हे हो के हना जे मैया न जोगिया, के हना हो पा दुनिया न बाबुआ, के हना हो पा दुनिया न बाबुआ, केहन राह हो घर के हो पानी पलिवा कन्हैया। बिसरालो। बाबू। सोना गे मैया गे, काफिला गे याद गे मारल। काफिला जे याद गे करल। किया कइला गे बिसरल बात, याद गे माता जी। कौन देवता से बैठा जोगिया, मतिया हो खा बन कैला का, बन गेला हो दीवाना बैरा दिन हो रा। ए नैया के पाँव रहल कई गे माता गे। ए मैयो हमारो गार पढ़ल कोई नहीं पिता गे, कहियो गे माँ, बोल कहियो गे माता जी, गे बेटा। माँ। हाँ बाबू। नहीं त my हमारा कुबचन कहल कोई। हाँ बेटा। नहीं त हमर पिता मारल कही, नहीं बहिन को बोली बोललै, नहीं भाई कहियो कुबचन बोललै। हाँ बाबू। नहीं अबला नारी जंगतर के तिरिया के हाँ बेटा। जे एहन कोनो बात बचल नहीं तो हमर अबला कहलकै जे हम ओकरा विरोध में जोगी फकीर बनतिए my. हाँ बेटा। ई सब रोली खलकई गे मैया गे, हे जोगिया गे फकीर बनेला कई। बना देलकै गे जोगिया गे कोई हीरा बिना गे माय। विधनाली फलान बेटा हो, के यो बेटी लेता दुलारा बा। नहीं बेटैया हो दुनिया हो सारा संसार बनैया। गे my. हाँ बेटा। आ my ईश्वर के लिखल छियै my, वएह भोगि रहलियै यऽ से ने my, बड़ी देर भए रहली। बाबू। से ने my, जल्दी से 5 मुट्ठी भिक्षा दए दे जोगी के, एक गुदरी पुराण दए दे my, दोसर दुआरि दोसर नगरी के चलि जेबै। बाबू, हाँ, तुमर माय। बेटा नहीं ने छी हो? नहि my, हम तोर बेटा नहि छियौ। जोगी जी, तू असली जोगी छो बेटा? हाँ माँ, हम एक असली जोगी छियै। अगर तू असली जोगी छो बाबू, my. तई my के एक निर्गुण सुनावा बेटा, आ भिक्षा ले दोसर दरवाजा पर जा बेटा। ठीक छै my, तोरे अगर ये जोगी से निर्गुण सुनै लए चाहै छी हाँ बेटा। तऽ my खुशी मन से दुआ आशिक जोगी के दए दही, जे तोरे दुआ आशिक से जोगी एहि भरल सभा में तोरा निर्गुण सुना देतौ। ठीक छै बेटा। अलाक निरंजन जय है, गुरु गोरखनाथ की जय हो। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। बिरहा के अगियाला कथी ले जे धरती माता, और कथी ले आसमान, जय हो। कथी ले जे गंगा बहैया, और कथी ले भगवान। बोलो भैया राम राम, राम राम सीताराम, और बाबा सनेल रुपया जग में कोई नहीं। रामे राम सीताराम, बाबा स्वामी रमोहिया जग में कोई नहीं। राम राम सीताराम, बाबा सनेल रुपया जग में कोई नहीं। रामे राम सीताराम, बाबा सनयन रुपया जग में कोई नहीं। अनूप जैले धरती माता, बूंद गिरल आसमान, जय। बापू वाला रुपया जग में कोई ने। राम राम सीताराम, बाबा सनयन रुपया जग में कोई नहीं। रम रम हो भाई, बाबा हो बिराजे यही गाम में। राम राम हो भाई, बाबा हो विराजे वही गाँव में। ये तू भैया दूध हो भैया, के यो तू दस सखी। अगल बगल से भूल की दैया, अगल बगल से भूल की दैया, कने से अइतै पूत। बोलो भैया राम राम, राम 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 राम, राम राम सीताराम। बाबा सवेर रुपया जग में कोई नहीं। राम राम सीताराम, बाबा सनयन रुपया जग में कोई नहीं। बाबा दुहैया दूध बाहो भैया, यबला दूध सखी। अगल बगल से भूल की दैया, पता के लग आई को। बोलो भैया राम राम, राम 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 राम, राम राम सीताराम। बाबा सने रुपया जग में कोई ने। राम राम सीताराम, बाबा सनयन रुपया जग में कोई नहीं। राम राम सीताराम, राम राम सीताराम, राम राम सीताराम, राम राम सीताराम। बाबा हो विराजे यही गाम। हलाक निरंजन जाए गुरु गोरखनाथ की जय हो। बेटा मागे बहुत बढ़िया निर्गुण गाबलो हो बाबू। बेटा अब अपन चादर फैलाबू बाबू, अब अपने भिक्षा ला लियो बेटा। ठीक छे माँ, तू भिक्षा दही के लिए तैयार हुआ। अपने दोसर दरवाजा पर चल जा बेटा। हाँ माँ, बहुत विलम्ब तोरा दुआर पर भा रहले ये ठीक माँ। छे बेटा, भिक्षा ला लियो बाबू। आ होलिया बा में लियौ बैरागी जी, मैया हाथ के भिक्षा वसूल राम। मैया हाथ के भिक्षा न बाबुआ। जोगिया जे जैतै हे मैया। दोसरो दू बर पाहे जैतै। जैता मैया हे दोसरो दुआर रन मोरा दिह मैया ये जोगिया के जे भी मनोरा दिह मैया ये जोगिया के जे भी। पिंटू। जोगी जी, बेटा भिक्षा नहीं केले झोला में? मागे। हाँ बाबू। My तोरा अगर यह मन रह हाँ बेटा। जे जोगी के भीख नहीं दै के। बेटा, भिक्षा नहीं केले बाबू झोला में? तो कथिल माय एक भोर से जोगी के अपना दरवाजा पर बैठा के रखल? बाबू, भिक्षा नहीं केले बेटा? मागे। हाँ बेटा। जैनिया माँ तू भीख दै के लिए यही जोगी के तैयार भेलही। हाँ बेटा। जैनिया माय तू थारी में से मुट्ठी बांध के भीख दै के लिए तैयार भेल, हाँ। वही निया माय तोरा हाथ से भीख छीन के फेंक दलको। हमरा हाथ से भिक्षा छीन लेलका? हाँ माय। अगे ननकी गे, आगे जोगी जी के भिक्षा दरिए के हमरा हाथ से छीन लेलका? तू नहीं देखली? नहीं, हम नहीं देखलिए। सही में नहीं देखली? आगे हम देखते तो ओकरा हम कहते ने कि तू हमरा हाथ से भिक्षा क्या छीने छी। केकरा हाथ से? आगे के हमरा हाथ से भिक्षा छीन लेलका? तोरा हाथ से? हाँ। के छिनलकौ? हम के छीन लेलकै गे? तू नहीं देखली? हमें नहीं देखलिए। तोहर बुढ़बा आइलो रे। तोहर बुढ़बा लो टोच बारलको, टोच बार के तोरा देखलको। हे गे, के हमरा हाथ से लेलकै से बात कर न पहले। के ललकै? हाँ। कथी गे? हमरा हाथ से भिक्षा के छीन लेलकै? दीक्षा? हाँ। दीक्षा दै छी तू? नहीं, कहलियो भिक्षा दे रहिए जोगी जी के, हमरा हाथ से के छीन लेलकै? भिक्षा गे? हाँ। ऊ जे पतरी में दै छै गे? हाँ गे, हाँ गे। खेला करी गे। हे गे, किया एना बात करै छी? ए गे, तोरे पुतोरियो फिल्टर पास वाली। दुल्हन रह गए। नहीं। जकरा गे। जकरा की कहे रहे? तोहर दादी रियो, जकरा कह रही कि भगवान हो सबके एहने पुतो दियो। के रे दुल्हन गे? खेला करी नहीं तन। हे गे, किया तू एना बात करै छी गे? आब ओ कहै छै के रे दुल्हन गे? दुल्हन रहिए गे? बजा बला लुम तोहर दादी छियो। दुल्हन छै गे? नहीं, तोहर दादी छियो अगला जन्म के। ए दुल्हन है। दुल्हन एलो, चाहियो ने लाके एलो हे गे। हे दुल्हन। हाँ माँ जी। एने आवत। बढ़िया से प्रेम से कही ने, प्रेम से बेटी आबो। हे दुल्हन। हाँ माँ। एने आवत। बेटी आबो। एने आवा नहीं। की कहै छी माँ जी? एते आवा ने, हमरा लग में आवा ने। भोर भेले के अस्थिर से कही ने प्रेम से। हे दुल्हन। हाँ। एने आवत। हाँ माँ जी। एने आवा ने। आए हे, एक एक सवेर से बेचारा जोगी हमरा दरवाजा पर बैसल रहे। बेचारा के भीख नहीं देलिए। कहलिए, हो जोगी जी, तू लागै छो हमरे बेटा रह। कहलकै, नहीं गे माँ, तोहर बेटा नहीं छो, हम गोरखपुर के बिमला बैरागी छियै माँ, हमरा जल्दी से भिक्षा दे, हम दोसर दरवाजा पर जेबै। अच्छा भिक्षा दिया लागले तो तू हमरा हाथ से छीन लेलहो। माँ जी। हाँ। अहाँ चिन्है रहियै जे भिक्षा दे रहियै। की कहलो? अहाँ ओकरा चिन्है रहियै जे भीख दे रहियै। केकरा? जोगी के। जोगी के हम की चिन्हबै? उ तो गोरखपुर के बिमला बैरागी रहे, तो ओकरा भिक्षा दे तू छीन लेलो हमरा हाथ से। माँ जी। हाँ। जई बेटा के 9 महीना। हाँ बोलो ने। 13 दिन 27 मिनट 37 सेकेंड गर्भ में रख लो। हाँ। 10वां मास जन्म दिलो। हाँ बोलो ने। 6 दिन सोरी साज लो, भेटुआ गैर दूध पी लो। हाँ। आए वही बेटा के नहीं चीन पेलिए, अहें के बेटा हमर सामी रिए। आगे सौती। ए बल्ला रुक। की चेरे क्या रुक रे? की कहली? आय? की कहली सौती? केकरा कहले सौतीन रे? भगवान भिना दे। आगे आगे तो शरम भेलो कनियोटा जे माँ जी भिक्षा दे रहले ये आ केना के माँ जी के हाथ से हम भिक्षा छीन लै छियै। आगे सौतीन के बेटी। आगे आगे धोछी तोरा लाज नहीं भेलो? आगे अगर पॉपीपुर नंदग्राम के सर समाज नर नारी देखने हेतै कहते माँ जी के पुतोह माँ जी के हाथ से भिक्षा छीन लेलकै, तोरा कम से कम इहो शर्म नहीं आवे रहो। आगे तू केना के हमरा हाथ से भिक्षा छीन लेलही? आगे आगे धोछी। आगे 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 खेलकड़ी। अरे तो रुक। आगे तू केना के हमरा हाथ से भिक्षा छीन लेलही? भगवान हो। एके रुक ले एके एके तू जे हमरा हाथ से भिक्षा छीनली ए हो कोई एक गिलास हिम्मत केना के भए ए गेलौ? रुक रुक रुक। ए हो कोई एक गिलास जहर दे हम पी के मर जेबै। किया रे कोढ़िया तोरा की भेलौ? ए हो बाप। हाँ? आइ जोगी हमरा दरवाजा पर से बेचारा खराब खराब भेल आ भिक्षा के कारण बेचारा काने लागले कि गे मात्रा अगर भिक्षा दै के नहीं रहू तो हमरा तू दरवाजा से निकाल देती माँ। आँय तोरा कम से कम शर्म भेलो धोचाही। आगे एक ककरो तो बेटा चल गे। आगे एक मर। आगे धोचाही कहीं के तोरा शर्म नहीं एलो कनियोटा? मारता। आगे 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 धोची हे गे। मार नदी धोची के। के छिछेली हम घर से भगा देबो। आगे तू केना के हमरा हाथ से भिक्षा छीन लेलही? आगे मार। आगे मार तोरा मार मार शर्म नहीं भेलो? मार। आगे मारा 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 मारा। हमरा देह से नहर दै छै हे गे। आगे आगे आहा हमरा समाज से हट हट। दहाय राजा जी की। हट। सतनाम आगे गंगे। आगे केना के बेचारा खड़ा रह गेलै? आगे तू हमरा चिल्ली रहे। आहा सतनाम तू चिल्ली गंगे। रहे। तू चिल्ली रहे। आगे तू केना के हमरा से भिक्षा छीन लेलही? मार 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 के धोचाही जाहि दिन से हमरा घर में धोचाही पाप बिसा गेलै हमरा घर में। ई जेलो ये कुलक्षणिया गे धोछी हे गे। आगे केन खानदान के गिरलहा खानदान के छिही गे। आगे तो शर्म नहीं भेलो कनियोटा? आगे हे गे चाली जाई है नई हरा पान धोछी।